ਪੰਜਾਬ ਐਨ ਆਰ ਆਈ ਸਭਾ ਦੀ ਅੱਜ ਇਰਾਕ ਮੁੱਦੇ ਤੇ ਜਲੰਧਰ ਵਿੱਚ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਗਿਲਾ ਜ਼ਾਹਿਰ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਅਜੇ ਤੱਕ ਵੀ ਬਣਦੀ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਐਨ ਆਰ ਆਈ ਸਭਾ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜਸਬੀਰ ਸਿੰਘ ਗਿੱਲ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਜੇ ਮਨਜ਼ੂਰੀ ਦੇਵੇ ਤਾਂ ਉਹ ਇਰਾਕ ਚ ਫਸੇ ਭਾਰਤੀਆਂ ਲਈ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਤੇ ਜਹਾਜ਼ ਭੇਜ ਸਕਦੇ ਨੇ ਐਨ ਆਰ ਆਈ ਸਭਾ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜਸਬੀਰ ਸਿੰਘ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ 10 ਦਿਨ ਬੀਤ ਜਾਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਪਣੀ ਕਾਰਗੁਜ਼ਾਰੀ ਹਜੇ ਵੀ ਢਿੱਲੀ ਦਿਖਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਤੇ ਚਲਦੇ ਉਹਨਾਂ ਨਾਰਾਜ਼ਗੀ ਜ਼ਾਹਿਰ ਕੀਤੀ ਹੈ ਅੱਜ ਇਸ ਮੁੱਦੇ ਤੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿਕਰ ਕਰਦੇ ਆ ਪੰਜਾਬ ਅੰਦਰ ਰਈ ਸਭਾ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜਸਬੀਰ ਸਿੰਘ ਗਿੱਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਕਰ ਸਰਕਾਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰੀ ਦਿੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਤੇ ਇਰਾਕ ਵਿੱਚ ਫਸੇ ਭਾਰਤੀਆਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਲਿਆ ਸਕਦੇ ਨੇ ਜਿਸ ਦੇ ਲਈ ਉਹ ਖੁਦ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਤੇ ਜਹਾਜ਼ ਵੀ ਭੇਜ ਸਕਦੇ ਨੇ ਇਸੇ ਚੱਲਦੇ ਹੋਣਾ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਆਪਣਾ ਗਿਲਾ ਜ਼ਾਹਿਰ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਇਸ ਮੁੱਦੇ ਤੇ ਬੰਦ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੀ ਹੈ 10 ਦਿਨ बीत ਜਾਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਜਸਬੀਰ ਸਿੰਘ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਕੇਂਦਰ ਦੀ ਇਸ ਕਾਰਵਾਈ ਤੋਂ ਨਾ ਖੁਸ਼ ਨੇ

फ्राम द मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर क्या लगता है कि मोदी सरकार इस पूरे मामले को जो है आ, सही तरीके से हैंडल करने में कहीं ना कहीं नाकामयाब रही है बिल्कुल जी दस दिन बहुत बड़े होंगे और दस हजार बंदा सटा उ फंसा हुआ है और उनको निकालने के लिए अभी तक कोई प्रयास नहीं किए गए एंड जो हम अपने जो परिजन हमारे उधर हैं उनके लिए हम वरिड हैं अम्बेसी भी है हेल्पलाइन भी सरकार ने जो है जारी कर रखी है और इसके अलावा मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर डेली प्रेस कॉन्फ्रेंस करती है अम्बेसी का रवैया इस पूरे मामले में क्योंकि आप लोग आप लोगों से बात होती है जो लोग वहां से फोन करते हैं आपने भी हेल्पलाइन जारी की है हाँ, बिल्कुल जी हमने हेल्पलाइन जारी की है और पंजाब गवर्नमेंट हमको बिल्कुल सपोर्ट कर रही है उसमें पंजाब गवर्नमेंट के कहने पे ही हमने हेल्पलाइन ये किया एंड जो हमारे डिप्टी कमिश्नर अस वो उन्होंने अपने ऑफिस से हमारे को दो आदमी भी दे रखे दे हैं जो भी हमको इन्फॉर्मेशन बाहर से आती है वो हम उनको पास ऑन करते हैं वो हमारा जो चंडीगढ़ सेंटर इंफॉर्मेशन ऑफिस है उधर करते हैं जिस तरह से आपने कहा केंद्र सरकार कुछ नहीं कर रही अगर आपको मौका दिया जाता है तो आप किस तरह से आपने ऑफर भी किया है कि हम अपना प्लेन भेजने के लिए तैयार हैं ताकि वहाँ पे जो इंडियन लोग फंसे हैं उनको बाहर निकाला जाए सरकार का कुछ इसके ऊपर जवाब आया आ, बिल्कुल नहीं जी हमने ये ऑफर की है और इसकी जो जो इस पे प्रतिक्रिया हो रही है वो हमारे डिप्टी कमिश्नर साहब कर रहे हैं उन्होंने प्रपोजल बना के सेंट्रल गवर्नमेंट को भेज दिया वी आर गेटिंग द नोड हमारे एस पी एस ओब्राय जी हैं एंड उन्होंने कहा कि हम चार्टर प्लेन करके पूरे के पूरे हिंदुस्तानियों को लाने के लिए तैयार हैं ये थे गिल साहब साफ तौर पर कहना है कि जो भारत सरकार का इस पूरे मामले के ऊपर अब तक का एक्शन रहा है वो सही नहीं रहा क्योंकि अभी तक जो है बहुत सारे जो लोग वहां पे फंसे हैं वो बाहर नहीं निकल पा रहे और अगर इनको मौका दिया जाता है तो ये अपना प्राइवेट प्लेन वहां पर भेज के जो लोग वहां पर फंसे हुए हैं भारतीय उनको बाहर निकालेंगे सरबजीत सिंह एबीपी न्यूज जलंधर